जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आज के खबर मन ल विस्तार ले देखबो। वंदना स्व सहायता समूह अउ समूह के अध्यक्ष शकुंतला ए दिन सुर्खी म हे। हाल ही म प्रसारित एक खबर अनुसार शकुंतला के स्व सहायता समूह ह समूह के माध्यम ले बैंक ले करजा लेके टेंट हाउस के काम शुरू करे हे। स्व सहायता समूह टेंट के काम के जरिए 17 लाख रुपया कमाए हे, लेकिन अब शकुंतला ही जनसंपर्क विभाग ले जारी खबर के खंडन कर प्रशासन ऊपर सवाल खड़ा कर दिहिस। दरअसल कोरिया भरतपुर जनपद पंचायत के दुघासी गांव म वंदना स्व सहायता समूह लोन लेके टेंट हाउस के काम शुरू करे रहिस। 5 जून के जनसंपर्क विभाग एक प्रेस विज्ञप्ति जारी करे रहिस। कई दैनिक अखबार ह ए खबर ल प्रमुखता ले छापिन के वंदना स्व सहायता समूह के सदस्य टेंट के काम शुरू कर कोरोना काल म 17 लाख रुपया कमाए हे, लेकिन कोरोना काल के बेरा उखर काम नइ चल सकिस। कोरोना काल म लॉकडाउन के बेरा शादी, बिहाव, सांस्कृतिक आयोजन समिति बंद कर दिए गए रहिस। अइसन म टेंट नइ लगाए गइस। कोरोना के पहली लहर ले दूसरा लहर के बीच वंदना स्व सहायता समूह 1 रुपया भी नइ कमाए हे। ये लोग टेंट लाए थे, इनका यह लॉकडाउन में काम नहीं चलता था, बंद है, कहाँ से उसको कमाई हुआ? बिल्कुल उनका धंधा तो चल नहीं रहा है। तो ये हम देख रहे हैं खुद। लेकिन अचानक स्थानीय पत्र पत्रिका म प्रकाशित खबर ल शकुंतला खंडन करत कहिस कि ओकर तरक्की ल लेके गलत खबर चलाए गए हे। ओला ए बात के कोनो भी जानकारी नइ हे कि ओकर नाम म भ्रामक खबर प्रकाशित करे गए हे। हम दुभाषी के रहने वाली हूँ। मेरा समूह का नाम है वंदना महिला स्वयं सहायता समूह है और इसी से मैं बैंक ऋण से कर्ज लिए थे 1 लाख रुपए, उसी में से कुछ अपने अंशदान लगाए और समूह का कर्ज, इससे टेंट लिए थे और लॉकडाउन में कुछ कमाई भी नहीं हुआ था, फिर भी लोग ऐसे पेपर छाप दिए थे कि बहुत ज़्यादा रकम लगा दिए थे। नहीं, ये तो बहुत गलत बात है। हम बहुत गरीब हैं, लेकिन ऐसे थोड़ा बहुत लॉकडाउन में पैसा, वो टेंट का कुछ बुकिंग भी नहीं हुआ था। उहें, गांव के सरपंच पति ह बताइस कि ए बात सही नइ हे कि शकुंतला के स्व सहायता समूह टेंट हाउस के काम शुरू करे रहिस, लेकिन कोरोना काल म पूरा काम ठप पड़ गए हे। शकुंतला जैसे तैसे जीवन चलाथे। टेंट हाउस ले जुड़े लोगन ल दे बर समूह म पइसा नइ हे। बैंक ले कर्ज लेके काम शुरू करे रहिस। लॉकडाउन म काम नइ चलिस, त फेर कर्ज लेके बैंक के लोन पटाइस। आज शकुंतला पाई पाई बर मोहताज हे। वंदना स्व सहायता समूह जो है, वो बेचारे कर्ज लेके वो धंधा अपनाए थे 2 रुपया कमाने के लिए, लेकिन 2 साल ये लॉकडाउन में उन्होंने एक भी रुपया नहीं कमाया। वो बेचारे कहीं ना कहीं से इकट्ठा करके लोन पटाए, आज तक उनकी कर्ज भी नहीं पटा। तो यही बात है। लेकिन अब ए खबर झूठा साबित होवत हे। कोरिया जनसंपर्क कार्यालय के कार्यप्रणाली ऊपर भी सवाल खड़ा होवत हे। आखिर प्रशासन अपन योजना के झूठा खबर चलाए बर जनसंपर्क विभाग के सहारा काबर लिहिस? कोरिया ले नारायण दत्त तिवारी के रिपोर्ट।